रे सालार खान, तेरे सिर्फ चाचे मलूक जी थी ना आहे, पर हिन पूरे गोठ जी न्याणी आहे। तू चाचे मलूक के दड़का दाबा दई फैसले तो दत खणाए सघीं तो, पर मां तोखां फैसलो जरूर वठंदुसि। भले झिरकी थी बाज़ जो शिकार करे, अड़े तू मूंखे कुछ भी नथो करे सघीं। पंहिंजी हैसियत ॾिस ऐं मुंहिंजी हैसियत बि ॾिस। जबल सां टकराईंदे त ज़रा ज़रा थी वेंदे। मलूक मूंखे माफ़ करे छॾियो आहे, ऐं तू बि वञ हाणे। वञ त अहिड़ो असरु कंदो मां जो राज ॾिसंदई। वञ था, हल। रे सालार खान, इहो तोखे वक़्तु ॿुधाईंदो त केर केतिरे पाणी में आहे। अरे हाउ हाउ ॾिसंदासीं। हे वरी ॾिस जेको फाड़ा मारींदो। हल था, हल था, हल हाणे। फाड़ा मारिया या न मारिया, पर तोखे अहिड़ो सबक सेखारींदुसि जो आईंदा तूं कंहिंजी बि न्याणी ॾांहुं अखि खणी न निहारींदे। बस कर सुल्तान, बस कर। घणो ॻाल्हाई। जेकॾहिं हाणे हिकिड़ो लफ़्ज़ बि ॻाल्हाई न, उफट मारे छॾींदुसि। शायदि तूं सालार जी दहशत खे नथो सुञाणी। हल हाणे हितां, हल, न त मथे में धूड़ विझंदो मां। मुंहिंजे घरु डर। हल हल हितां।